हाथे से बात गला रह रह देखो देखो पेलो छे तो ओ मारो शाहरुख खान कोच मारो ओ जन अलू अर्जुन खाखर वाले से पत्थर के का करतले। हेलो भाई माने तो मान के स्वागत कर छे मोर रायगढ़ नवा ब्लॉक थी। तो आमे एबेका बन आड़े जाऊ छी बोली तो ए पाखे हम गार बन गोटे अच्छे यार मोर दुईटा पिला अछन तो जाऊ छु आ मोर चैनल रे यूट्यूब चैनल रे 1000 सब्सक्राइब ऊपर ही गलाने। तो जिते भी आमर यूट्यूब फैमिली देखु छ सबके धन्यवाद आउ हेंती कि ना हमका सपोर्ट करी चलो वीडियो माने चालू थे मुई केते दिन हला हमर कॉलेज के एग्जाम हो छे तो वीडियो माने टेके अपलोड करि नै पारवा। तो एग्जाम सरी गले सब दिन मुई वीडियो माने अपलोड करबी। आउ चलो देखो छे हमर साइड बन गुटे अच्छे जनता कि आमे कहिसु गोरस चा बन बोले कि तो बनर पाए ना गोरस चा हंती जन बनर कथा कहउथिनी एटा है से बन देखि पारलो तो गोरस चा हंती होछे पिनर पाए। आउ यार देखो छोटिया झरना आड़े जो छे देखो एटा छोटिया झरना आड़े जो छे आउ एटा जाल गोटे मशारी टाइप रो जाल गोटे अच्छे का है कि ये बंदर जिते माछ थे ना यार पुले जो थी हवा हेती का आड़ी दीछन जे माछ नहीं पला है आरो काना कहबो करते बाबू बाबू किने समके पिला आड़ के देखा पाके चाहू छे जन के भल पाइला आरो तार हीरोइन धोखा तो लागे कि गछ तोरा तोरा हो छे आर केंदी केंदी हो छे। तो से हेयाडे अच्छे हेटा जन गछ तोला तोरे गछ पाखे अच्छे जे हेटा है से पिला तार हीरोइन धोखा तो लागे कि केंदी केंदी ही जो छिटिके खाना पीना छानी देला आउ टिके मोबाइल ने टिके बरा हो छे। आउ देखो काना कहबो केते और सारे डोंगर अच्छे तो सने के केते लोग बुगी छन है डोंगर के यार कैमरा रो ने भी दिसु थिबा ने बुगी छन जे तो डोंगर के केते टुबेल मन हंदी लाग छे टुबेल मन के पिला मन कहि नै पारे आ हवा तो करू छे हवा लागी वॉइस टिके क्लियर नहीं भी जाऊ थिबा तो टिके एडजस्ट करि नबो काहे लागिन हवा कले वॉइस टिके हटा ही जैसी आउ एटा मन देखो धान मन करी छन तो पान मन एते एते अच्छे यार टिके पान नहीं ना सुखी जाई छे खेते और पान तो आज वर्षा टे नहीं काली न अधिक वर्षा है तो वर्षा है बोले सीधा डंगरू जिते पान अच्छे तो पले आईसी आर से लगा छोटा डैम गोटे अच्छे जेना कि आम कहीसु आम गाँव हीराकुद डैम ना रे हे पाख अच्छे देखो थोड़ा ये डंगर चक मु तो डंगर उपरे केन मन अच्छा तो आम भावुँ डंगर चकमु बोली कि तो डंगर पाक के जाऊँ देख छोटिया डंगर गोटे है तो जिमा चकमु आम भी फिलहाल जो छुआ और चकमा चलो खबरी सब पलाला भाई काना फुटे जे ठेकुआ की हंती काना फुटे भौका हाथ हाथ से बात गला रह रह देखो हाथ हाथ देखो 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 हाथ पलाला देखो हाथ देखो केते स्पीड पोलो छे भाई पले गला आमे पले लागे से पले गला काना ठेकुआ की भौका खेकोरली काना कहसु कुलिया मगे तो कुलिया काना पूरा लगला तो पले गला से जन काना कुलिया की ठेकुआ काना देखनी जे कैमरा थी तो भल से जानी नहीं ही थी बा तो से तो पले गला टे छोटिया थिला पर तो मगे भौका की कुलिया अंते खा लगला तो छानो से कथा के आउ चलो से आड़ के जो डंगर चगू तो हे टिके पागलियाटा है दुईटा जे ने दुईटा मोर पछे पछे जाउछि जे ए दुईटा परम पागलियाटा है हेमन कथा नहीं धरबो तो काना काना कहमु बोल छ कह रे काना कहू छ जे विचार रे को तो देखो छ भौका मोर गोड़ हाथ के धरि दु छ चगु छ जे एंड गाइस ए मोरा भाई मोर गोड़ के धरि दु छ पागलियाटा है तो आमे मजा धर चगी सानू तो देखो डंगर ऊपर साइड व्यू मन केंती अछि जे आउ देखो डंगर भाई इे जिते आम कलाहांडी खाली तुम्हें आसबो केन डंगर ऊपर के चकबार देखबो कलाहांडी गुला सबु आड़े खाली गज गज देखा पाइब आर से डंगर आड़े देखो केते डंगर मन किड़े किड़े अच्छे
ওরা কেন দিশুছে খালি আর গছ খুট কথা তো অভাব নেই আমার কলাহান্ডিতে হেলা মাচিস টিভি এসে কি দেখো ভাই হরিণ ছাপ কাঁ করছো এটা এটা তুই কেড়ে করছু আর তোকে কিডন্যাপ করবার লোক তুই লোক কিডন্যাপ করে এসু কে ই দেখো ফ্রি ফায়ার পাগলিয়া জেনে যো খালি ফ্রি ফায়ার খেলবার জানছি বেড়া আমার আছে কিনি তো সে আড়ে এটা কিনি বলাঙ্গীর ଆଉ ଇ ସାଇଡ୍ କେ କିନି ଏଇଟା କଲାହାଣ୍ଡି ଆମେ ଏକା ଅଛୁ ଏଇଟା କଲାହାଣ୍ଡି ବଲାଙ୍ଗୀର ବର୍ଡର ଯେନ୍ ଇ ପାଖେ ମେନ୍ ରୋଡ୍ ଅଛି ହେ ଆଡ଼େ ହେଲେ ମେନ୍ ରୋଡ୍ ଗୋଟେ ଅଛେ ତ ସେ ଆଡ଼କେ ବଲାଙ୍ଗୀର ଆଉ ରୋଡ୍ର ଇଆଡ଼କେ କଲାହାଣ୍ଡି ହେଲା ଆର୍ ଦେଖ ଇ ପାଖେ ଗାଁ ଗୋଟେ ଯେମିତି ଅଛି ଯେ କେନ୍ ଗୋଟେ ଲୋକ ହେନ୍ତି କିନା ମାରିଦେଲା ଗାଁ ଭୁସି ନେଇ ହେଇଛେ ଯେମିତି ପେଚକା ଅଛି ଦେଖ ଏଟାକେ ଲକୁଚି ଦେବାର ପଡ଼ବା ଆରୁ ସିଆଡ଼େ ବରା ଗୋଟେ ଅଛେ ବରା ନି ଶାହରୁଖ ଖାନ ଗୋଟେ ଶାହରୁଖ ଖାନର ଅଲ୍ଲୁ ଅର୍ଜୁନର କାକର ଏଇ ଯେନ୍ ପିଲାମାନେ ଅଛନ୍ ସବୁ ଆମ ଗାଁର ପିଲାମାନେ ସେ ଆମେ ଡଙ୍ଗର ତଳୁ ଦେଖନୁ ଯେ କେନ୍ ଅଲଗା ଗାଁର ପିଲାମାନେ ବୋଲି ଭାବୁଥିନୁ ଏମାନେ ଆମ ଗାଁର ପିଲାମାନେ ହେ ଆଉ ତ ଟିକେ ମଜା ମସ୍ତି ଚଲ୍ସି ଏମିତି ବି ବ୍ଲଗ୍ ଭିଡ଼ିଓ ବନଉଛୁ ତ ଆଉ ଟିକେ ମଜା ମସ୍ତି ଚଲ୍ବା ଏକା আর সেটা মুই যেন লব চকর বহরা দেখো একলা একলা সারি হচ্ছে কাঁড়া তার মাল ধোকা দিতলা তো থেকে তার মাইন্ড টিকে কিন্তু বিগড়ি যাইছে আর এটা নিস ডাকু হ্যাঁ এটার নাতি 4টা কেস চালিছে দেখুছ কি এটা দেখো এটা দেখো এই দেখো এটা কাঁড়া পিনছে দেখো বাপরে এটা সে সাইকেলে চেং মনকে জুটে জুটা করি বলা বনছে কানে কেন মার লাগলে মুড়ে কানে পিটি দেমি বলি কিনা ভাবছি এটা এমতি বরা পাগলিয়া টামনে এটা অছ নাম গাতি বুঝলো কি নি ও তার কানটা দেখা ও কানটা দুই আড়ে দুইটা ও মরি ধুবুলিয়া কেডা শাহরুখ খান র পোচ করবা চারে কর শাহরুখ খান র পাগড়ি বাঁধ পাগড়ি বাঁধ পাগড়ি বাঁধুছে এটা ও বাঁধলা রে হিরো ও ভাই বিলন এটা বিলন আর সিয়াড়ে কুকুর পিলা পড়ে আউছে এবে চালি চালি ଆଉ ଚାଲ ହେତିକି ଯା ସିଲକେ ଯା ହଁ ଶାହରୁଖ ଖାନର ପୋଜ ଟିକେ ମାର ଶାହରୁଖ ଖାନର ପୋଜ ମାର ଓ ଭାଇ ଆରୁ ଆମର ଯେନ୍ ଅଲ୍ଲୁ ଅର୍ଜୁନର ଖାଖର ବାହାରିଲେ ସେ ପଥରରେ କାଁ କରୁଥିଲା ଭାଇ କଣା ଗୋଟେ ଅଛି ଯେ ସେ କଣା ଦି କାଁ କରୁଥିଲା তো এটা আর দেখলা পলে গেল এই বাবু এই টাওয়ার নি পাইবার কে ডঙ্গর উপরে কিনা টাওয়ার নি পাইবার হ্যাঁ 5G প্লাস পাই করলে হ্যাঁ মাইজি প্লাস পৌঁছে কে মাইজি প্লাস কি 5G প্লাস 5G প্লাস আউ গনি এজন বনের নিস না এনে কুম্ভের দুই পট আছে তুমি তোমাকে গলে 5 কলর দেখে দিমি বড় বড় কুম্ভের দুই পট আছে জানলো কি নি তো গ্যাং পার্টি আসলে তার মুই মনে কিনি এ পাহে ওয়াটারফল গোটে যাচ্ছে ঝর্ণা গোটে আছে তুই মনে দেখি যাচ্ছ সেটাকে তো মুই বি যাইছি পরখেদা মানে কাম বলছে জানছিল কিনি এই জন পথর আছে পথরকে পেলাম মুঝে তড়ঘরান আছে সিধা তো পথর কিনি তড়ঘরান সাড়ে পলাম বলছে তো এই মনকে দেখো এই ছুয়া মানে পথরকে পেলাবে কাহালে नहीं পেলে পার বাবু বনে চলো পেলা মুই গোটে হাতে মুই পেলে দিমি মুই তো গোটে হাতে পেলে দিমি চলো তো মানে তলকে দেখুছে কেমতি ଅଛି যে পথর পলাবা কেনি বলি করে তো পেলালে পলে যে পারে আর যেন ওয়াটারফল কইথিনি এটা হয় সে সুখা ওয়াটারফল তো এটা সে সুখা ওয়াটারফল যে না কিনি পানি টিকে পাদরি কিনা তলকে যে কিনা হেড়কি বড় বন গোটে বনি যাইছে জানলো তো এটা পেলা হ সে দুইটা ভকা বেড়া সে ধুকে বাত মানে আসির দেখো কেন পেলোছে দেখো আছরে বাহুবলীর মই শক্তি বাহুবলীর শক্তি লগা হ এ অল্লু অর্জুন খাকর পাইল মনে বাহুবলীর শক্তি লগা হ চলো দেখো পেলোছে তো ও পেলা হ রে এনাকে ভাবুছু কেবে গোটা আমি এনাকে পিকনিক ভুগিছি পিকনিক করে আসু আমি এদিকে এই ডঙ্গর গাঁমে প্রেগনেন্ট করে আসুন বলে ভাবুছু কান প্রেগনেন্ট কি কা ভুজি হ্যাঁ ভুজি করে আসুন পিকনিক সরি পিকনিক করে আসুন হবে তো এই পাশে করমু ভাল আছে পানির সুবিধা আছে খালি পিবা পানি আনিথিমু আর পাশে করমু ভাল আছে আরামসে না শুইমু আর ক্যাম্পিং করমু দিনে কাসমু যে
खाना पीना आरो कैंपिंग कर मुई पाखे मस्त लागबा तो वीडियो डालमी देखबो। चैनल के ଟିକେ सक्सेस करबो बोली कहू छी काम बोलछ को। और उत्तम भाई टा ब्लॉग पर चला के सक्सेस करबो आ लाइक टे करबो और फॉलो टे करबो आके टे बुड़े देबो। हां देखो काम पहिला जंती पहिला छुटिया बाबू जंती बोले आंती करबो। कोने पूछे रे मोर जे बोलू छेगा आइडा के निशा लाला ने कहले बीड़ी पीथला छुटी बीड़ी पीथिला ई धोला आरु कान खा कर बाल सुनी हां से दिछे आछड़ फ्री फायर बोरा सेटा जे टुकेल बोरा दुटा नहीं आसे बोले हमर से कोई बटुआ कोलांडिया कोलांडिया कोटप्पा नहीं आस परा जे आनमु ई माने का पुकचोदी करू छे दिने देखो इदा बक्चोदी देखी करी खतरा लाग नमके दीदी लोग बक्चोदी देखी करी। तो भाई माने आमे एबे घर के जाऊ छु ना तो डोंगर ऊपर उतरू छु एबे का टाइम भी हो ना आ टिके हला रात भी ही जीवा तो जाऊ छु एटा उतरू छु। तो आमे कि नहीं हे पाखे भोका गुड़ा की ठेकुआ गुड़ा उठे हां का बोल छो हां देखो किते लोग आइथुन देखो देखलो कि नहीं तो हे पाखे कि काना भोका गुड़ा के ठेकुआ गुड़ा उठे हिला जेंटा कि आमे थोड़े कहथुन देखि थिनु तो से जदी सुई छे एबे बोले जो देखमु काना होछे जे तो से भोंका अंडा दी छे का हले हां तो भोंका अंडा दी छे केन पाखे रे ई तले हां सिल तले मुई जानसी न होइसे तो से भोंका पूरे हेटा और अंडा दी छे तो भोंका अंडा दी छे है तो देखमु एबे तार अंडा केनती दिस लाल नीली दिस न रे केन पाखेगा इन पाखे जे पासरी गन टिके आई थिनु पुकाली देखनु आमे हां ई पाखे री ई पाखे अंडा दिथला नीली टाका हेले अंडा तो ई देखो से भोंका गुड़ा इटा है से भोंका गुड़ा तार नीली अंडा भी नहीं ना अंडा के किनी आ दे से अलू अर्जुन खाकर बालनी से के अंडा के नलार के नी पुरगी खाई दला तो से इनो रोचे रे बुर मोने केन से टेकोर ओ भाई टेकोर होछे भागो चाबी चुबा दबा तो भोंका गुड़ा ती टेकोर भी थिला जो हेटा कि नी आ बकार पुटे हां तो हेटा कि नी भोंकार सांग है हेटा तो हमें जिमु तार अंडा के तो नलार पुरगी खाई दला आमे उतरम एबे तो वीडियो के लाइक करबो चैनल के सब्सक्राइब कर देबो आ टे सपोर्ट करबो आरो एबे जेसु घर के तो वीडियो मु एबे बंद करू छे ना वीडियो तो हतके एका थिला तो मिलमु आर गोटे नवा वीडियो गोटे ती नवा ब्लॉग वीडियो ते मिलमु तो एबे का मु वीडियो के ई पाहे समाप्त कर दउ छे।